बिना विचारे जो करे, सो पाछे पछताय, काम बिगाड़े आपणो, जग में होत हंसाय। नमस्कार मित्रों, आप सभी रो मारवाड़ी बातों रे प्रोग्राम में घणे मोनू बहुत बहुत स्वागत है। आज हर रोज री भांति आप रे हमें बहुत ही अच्छी ज्ञान री बात बतळ लेन आया हां और आप बड़े प्रेम रे हाथे इण मारवाड़ी चैनल रे हाथे जुड़िया रेजो और बड़े प्रेम रे हाथे इण बात ने श्रवण करजो। आप चैनल माथे पहली बार वीडियो देख रिया हो तो इण मारवाड़ी बातों रे चैनल ने सब्सक्राइब कर लीजो और पाड़े ज घंटी रो बटन है दबान ऑल माथे सेट कर दीजो। एड़े ज वीडियो इण चैनल माथे हर रोज आप रे हमें लेन आया करों। आप आपरो ओ प्यार, आपरो स्नेह आशीर्वाद एड़ो ही बणायो राखजो। ओ सब आपरो ही ज प्यार है और आपरो ही ज आशीर्वाद है। तो आज बात बतळ हुरू करों। हुंकारा दे अपणे हाथे भाई पन्नालाल और मैं हूं आपरो साथी चंपालाल बामणी। तो पन्नालाल, एक कोई पुराणे टाइम री बात है। अरे। कोई नगर रे मों एक राजा राज करे हा। अरे। और राजा रे तीन राजकुमार हा। हवे। और महात्मा कहे नी, हाँ। आया है सो जाएगा। हाँ। आया है सो जाएगा राजा रंक फकीर। फकीर। एक सिंहासन बैठसी न बंधे एक जंजीर। जंजीर। इण संसार रे मों जको आयो है उणने तो एक दिन जावणो ही है। हवे। तो राजा रे तीन राजकुमार और तीन ही एक जैड़ा और बल बुद्धि में निधान। अरे। तो एक समय राजा मन में होश करियो, हाँ भाई। कह्यो, अपणे तीन लड़का है, हाँ। तीन ही एक बीजे हूँ बढ़ चढ़न है। अरे। तो राजा विचार कियो, अपणे युवराज बणाओ तो की लड़के ने बणाओ? ओहो। तीनों मूं एक लड़के ने अपणे युवराज बणावणो है। हाँ। लेकिन अपे बणाओ किए ने? ओहो। तो राजा आपरे मंत्रियों बैठक करी है, बातचीत करी है। हाँ। और मंत्रियों राजा ने कह्यो, राजा, ओहो। अगर आप तीन लड़कों ने युवराज बणाओ तो तीन युवराज तो बणे कोनी। हाँ। इण नगरी रे मों एक ही राजा खटेला। अरे। तो आप यूं करो, आपरे लड़कों री परीक्षा करो। हाँ भाई। जको लड़को, जको राजकुमार परीक्षा रे मों पास वे जावे, हाँ, हाँ। उण राजकुमार ने आपरो राज दे दीजो। अरे। तो पन्नालाल, राजा उण तीन ही राजकुमारों ने एक दिन दरबार रे में बुलाया और मंत्रियों री सहायता हूँ अरे। तीनों लड़कों ने लैण वाइज खड़ा करन कह्यो, भाई पुत्रों, आज मैं वाह। थारे तीनों मूं एक जणे ने युवराज बणाऊं। ओहो। और युवराज वो जको मारे बाद रे मांयने राजा बणेला। ओहो। तो राजा बणने पन्नालाल कुण लारे रे? हाँ। तीन ही लड़का राजा रा बैठा होया। ओहो। तीन ही लड़का बैठा होया, बैठा होन राजा ने प्रणाम किया। प्रणाम करन हाथ जोड़न खड़ा होया, हे राजन, हे पिताश्री, आदेश करो। हाँ भाई। तो राजा कह्यो, भाई, यूं है हाँ भाई। कि मैं आज आपरी परीक्षा करूं। ओहो। तो परीक्षा करूं तो आपने मैं एक सवाल पूछूं, एक बात बताऊं। हाँ। आपने न्याय करणो है। हाँ भाई। तो राजा बां लड़कों ने कह्यो ओहो। कि भाई, कोई भी समय, अरे। कोई आदमी, हाँ भाई। जैसे कि मारे हाथे कोई नौकरी करतो वे, हाँ, हाँ। या मारो नौकर वे, हाँ भाई। और मारे हाथे अगर धोखो कर दे, हाँ। मारे मों विश्वासघात कर दे, तो उणने कऊं दंड देणो चाहिजे? अरे। तो हेंगों मोटोड़ो राजकुमार उतावळ करी। हाँ। सबों पहला महाराज ने के, महाराज, पहलो मौको मने देणो चाहिजे। ओहो। आपरे सवाल रो जवाब मैं देऊं। अरे। राजा कहे, ठहरो भाई, देणो तो थाने तीनों ने ही है। हाँ। लेकिन मैंने तो थारे तीनों री परीक्षा करणी है। हाँ। तो सबाऊं मोटोड़े बेटे ने सबाऊं पहलो मौको दियो। अरे। कह्यो, भाई, बात बताओ। अरे। अगर मारो ही नौकर मारे हाथे कोई विश्वासघात कर ले, मारो मित्र वो, नौकर वो, मारे हाथे आदमी रहने वाला वो, हाँ। तो उणने कऊं दंड देणो चाहिजे? अरे। सबाऊं मोटोड़े कह्यो, राजा, अगर महाराज आपरे मों अगर विश्वासघात कर दे, हाँ। तो तलवार लेन उणरो माथो काट न धड़ूं अलग। अलग कर देणो चाहिजे। हाँ। राजा कह्यो, बहुत बढ़िया, धन्यवाद। हाँ। बीजोड़े ने पूछ्यो, उण नैनके ने, ओहो। मंझले ने। अरे। उण नैनके ने पूछ्यो, भाई बेटा थू बोल, हाँ। कऊं करणो सीजे? कह्यो, राजा, मृत्यु दंड देणो सीजे और तो कईं देणो सीजे। हवे। तलवार ऊं माथो नी काटो तो उणने फांसी दे दो। हवे। राजा मन में विचार देख्यो, भाई, तलवार ऊं माथो काटो अन बो कऊं मौत थोड़ी अबकी वे अन फांसी देवो जणो कऊं कईं हळकी मौत वे। हाँ। जको के तलवार ऊं माथो नी काट दो तो फांसी दे दो। हवे। राजा कह्यो, धन्यवाद। तीजोड़े ने, हेंगों नैनके ने। ओहो। हेंगों नैनके ने पूछ्यो। हाँ। कह्यो, बेटा बोल। ओहो। अगर मारे मों कोई विश्वासघात कर दे, अरे। तो उणने दंड कईं देणो चाहिजे? ना होय। माथो काट देणो चाहिजे? हाँ। फांसी दे देणी चाहिजे? अरे। बो लड़को बोल्यो, नहीं महाराज। हाँ। उणरो माथो नी काटणो चाहिजे। हाँ। उणने फांसी नी देणी चाहिजे। अरे। सबों पहला उण चीज री जांच करणी चाहिजे। हवे। के विश्वासघात वाकई में उण करियो है कि नी करियो है। ओहो। राजा उणी बात समझ गया। हवे। तो राजा उण लड़के ने कह्यो, हाँ, थारे कहणे रो मतलब है कि भाई निर्दोष भी मारियो जावे कदी कदी। हाँ, हाँ। तो छोटोड़े लड़के कह्यो, राजा, हे पिताजी, आ ईज बात मारे मन में है। ओहो। विश्वासघात रो जांच किए बगैर अगर उणने सजा दो, हाँ। उणरो माथो पहला ही काट दो, अन पछे प्रत्यक्ष हो जावे कि ओ दोषी नी हो, दोषी बीजो हो, तो वो जिंदो तो पासो होवे कोनी। वे कोनी। हाँ, हाँ। तो हाथ मालता ही रह जाओ, पछतावे रे अलावा बाकी कईं हाथ में रे कोनी। हाँ। और इण बात माथे अरे। राजा, आपने मैं एक बात सुणावूं। अरे। तो राजकुमार एक बहुत ही सुंदर राजा ने एक बात हुणावे। हवे। इण बात माथे हाँ, हाँ। बहुत ही ज्ञानवर्धक बात है पन्नालाल। हाँ, हाँ। और अपणे हेंग भाईसाणों निवेदन है, आप इण बात ने बड़े गौर करन जरूर सुण लीजो। उण राजकुमार आपरे पिताजी ने भरे दरबार रे मों एक कहानी सुणाई। अरे। कह्यो, राजा, हाँ। विदर्भ देश रे मों एक राजा राज करया। हाँ। तो उण राजा रे कने एक तोतो पाळ्योड़ो। होय। और वो तोतो बोलतो। अरे। हेमसुख। ओहो। हेमसुख नाम रो तोतो, तोतो बोलतो और राजा उण तोते रे हाथे बातचीत करता, आपरो मन बहलावता। ओहो। राजा रे 22 वतळ ही। यूं तो राजा महाराजा तोतो ने पिंजरे रे मों कैद राखे सूवटो ने। हवे। पसे वो पिंजरो हाथ में लिवड़ान अटी अटी फिरे। हवे। लेकिन विदर्भ रे राजा उण तोते ने आजाद करियोड़ो। हवे। वो तोतो बंदी नी हो बरो। अरे। एकदम खुलो घूमतो। हाँ। और आपरे उण रावळे रे मों काजू, किशमिश, बादाम अन कई अच्छी अच्छी चीजों खावतो। हाँ। तोतो। अरे। तो तोते रो नाम हेमसुख हो। हाँ। तो हेमसुख बारे उडणे वास्ते जावतो। अरे। और फिर कर पासो आवतो, राजा ने बारूं जेड़ी देखतो जेड़ी बात करतो। ओहो। राजा ने कहानियों सुणावतो। हाँ। और अच्छी अच्छी ज्ञान री बातों सुणावतो वो तोतो। ओहो। राजा उण बात रो हुंकारो देता। तो राजा रे तोते रे आपस रे मों इतनी गहरी दोस्ती हुई पन्नालाल, हाँ। जो सकवे रे सकवी रही। ओहो। ज्यों सारस सारसणी रही। हाँ। जैड़ी दोस्ती होगी। ओए। राजा उण तोते बगैर 1 मिनट ही नहीं रह सके। ओहो। तो एक समय कौ होयो, अरे। तोतो उड़तो उड़तो उण विदर्भ हूँ बाहर निकल गयो। ओहो। तो उठे उण तोते रे पिताजी अरे। एक वृक्ष रे माथे बैठा। ओहो। उण वृक्ष रे माथे उण हेमसुख आपरे पिता ने बैठा देख्या। ओहो। और आपरे पिता ने प्रणाम करन कह्यो, पिताजी, आप अठे? हाँ। कह्यो, बेटा, मैं तो अठे ही हूँ, पण थू किता साल होयो म्हूं दूर है। हाँ। और एक बार तो मोने ही मिलने आव। हाँ। थारी माता है जकी थारे बिगर तड़पे है। ओहो। और मारो जीव है। अरे। बेटा, थू यूं कर, एक बार अपने थारी माँ हूँ मिलण आवरो, पसे भले अठे रेजे। कह्यो, पिताजी, मैं आपरे हाथे हाल जाऊं, मने कीं प्रॉब्लम नहीं है। हाँ। लेकिन राजा कनूं मने अनुमति लेणी बहुत जरूरी है। ओहो। राजा करूं अगर अनुमति नहीं लूं, हाँ। तो राजा ने मारे वगर आवड़े। अरे। राजा वगर मैं नहीं रह सकूं और मारे वगर राजा नहीं रह सके। ओहो। इण वास्ते मैं राजा हूँ अनुमति लेन आऊं, राजा ने पूछन आऊं। ओहो। पसे मैं हाथों हाथ पासा आऊं और आप दोनों हाल जाओ। हाँ भाई। विदर्भ हूँ 100 कोस दूर उठे उण तोते रे हेमसुख रे माँ और बाप रे। ओहो। तो हेमसुख रे पिता तो उड़ता उड़ता एक दिन भाग्य हूँ कोई नसीब हूँ मिलणो वेग्यो। हाँ भाई। राजा विदर्भ नरेश उण तोते ने आवतो देखन तोते ने पूछ्यो, अरे भाई, आज टाइम घणी लगाई। हाँ भाई। कह्यो, महाराज, आज मारे पिताजी मिलिया मने। ओहो। तो मैं आप कनूं एक अनुमति लेवण वास्ते आयो। हाँ, हाँ। तो विदर्भ नरेश कह्यो, बोलो। कह्यो, महाराज, मैं मारे परिवार हूँ मिलने जाणो चाहूँ। ओहो। कुछ दिन मारे परिवार हाथे रहूं। अरे। और आज हूँ हाँ। ठीक 15 दिन बाद में मैं पाछो आऊं। ओहो। एक पखवाड़े हूँ मैं पाछो आऊं। हाँ भाई। तो राजा उण तोते ने कह्यो, भाई जाओ तो भलो ही। हाँ। लेकिन थने एक पखवाड़े रे मां थने पाछो आणो पड़ी। ओहो। अगर तू एक पखवाड़े में पाछो नहीं आवे, हाँ भाई। तो पसे मने थारे लारे आणो पड़ी। हाँ भाई। तो हेमसुख वादा करिया के राजा, एक पखवाड़े रे मां मैं आपरे कने आऊं। हवे। तो हेमसुख उठूं उड़्यो, सीधो आपरे पिताजी कने गयो परो। हाँ। आपरे पिताजी कने गयो। हाँ। और पिताजी कनूं जान पिताजी ने कह्यो, हमें आपे हालो अपने परिवार कने। ओहो। तो हेमसुख और हेमसुख रे पिताजी दोई उठूं उड़िया, सीधा बेतो, बेतो, बेतो 2 दिनों ठेठ 100 कोस तक पूग गया। ओहो। नेसे नेसे गया। हाँ भाई। बिसे एक रात रेन ठेठ आपरे परिवार कने गया और हेमसुख आपरे माँ हूँ मिलियो। ओहो। तो माँ बाप कने रहतो रहतो हेमसुख रे 15 दिन गया, कहीं ठा ई नहीं पड़्यो। ओहो। माँ बाप रे प्यार हूँ और उठे रह जको पोंतर गयो। ओए। 15 दिन बाद में आपरे पिताजी ने कह्यो, पिताजी, ओए। मने हमें पासो विदर्भ जाणो पड़ी। ओए। राजा कनूं मैं 15 दिन री छुट्टी लेन आयो। ओहो। अगर 15 दिन हूँ पासो नहीं गयो तो राजा मारे माथे विश्वास नहीं करे। ओहो। तो हेमसुख रे पिताजी कह्यो, बेटा, थू राजा रे कने जावे, राजा थने एड़ो होरो राखे। हाँ। तो राजा वास्ते मैं कोई एक भेंट देणी चाहूँ। हाँ। थू जेज कर और मूं बा भेंट लेन आऊं। हाँ। थू भेंट लेन जा और राजा ने हूंप दीजी। ओहो। राजा मारी भेंट स्वीकार करे कि नहीं करे, भेंट देख घणा राजी हुई, बहुत अच्छी भेंट लेन आऊं। ओहो। तो हेमसुख रे पिताजी उठूं उड़िया। ओहो। उठे एक बगीचो पड़े हो। अरे। बगीचो पड़े, उण बगीचे रे मों अमर फल रो झाड़को। हाँ। उण माथूं एक अमर फल तोड़ एन आपरे बेटे हेमसुख ने दे दियो। ओए। कह्यो, बेटा, ओ है अमर फल। ओए। अमर फल रो कहूँ कायदो वे? हाँ। बूढ़ो आदमी वे। अरे। और उण अमर फल ने खा जावे। हाँ। तो 25 वर्ष रो जवान हो जावे। अरे। ओ गुण है अमर फल रो। हवे। जान थारे उण राजा ने दे दी। हाँ। तो उण तोते बो अमर फल मुंडे में घालियो है। हाँ, हाँ। एन उठूं अमर फल लेन उड़ गयो। हवे। अमर फल लेन उठूं तोतो उड़ियो है। हवे। एन बेतो बेतो पन्नालाल बहुत सेटी ही। हाँ। बस में एक रात रुकियो। अरे। बस में एक रात रुकियो है उठे। एन रात रा मन में विचार देखियो भाई, आपे रात भर अठे रुको। हाँ। तो अठे कोई अमर फल कोई ले जाइयो आपणे। हाँ भाई। तो रात भर अमर फल तो हावळ मेल दो। हाँ। एन सुबह दिन उगती अमर फल लेन अब जाता रहो। ओहो। तो उण कहूँ कीनो, अमर फल उण झाड़के रे, वड़ रे झाड़के रे माथे बैठो। हाँ। झाड़के रे गुंडो रे मो एक खोगाल ही। ओहो। तोतो नीसो उतरियो और खोगाल रे मो अमर फल नाख दियो। अरे। कह्यो सुबह उण खोगाल रे मो वड़, एनो आप बाहर ले लेओ। हाँ, हाँ। बाहर लेन सुबह लेन जाता रहो। हाँ भाई। आप उण अमर फल उण खोगाल रे मो नाख दियो। हाँ। एन आप ऊपर वृक्ष रे माथे जान बैठ गयो। ओहो। तो कई है पन्नालाल, उण खोगाल रे मो। अरे। एक कालिंदा नाग रहतो। ओहो। सर्प रहतो। हाँ। उण सर्प उण फल ने देखियो ने कह्यो, रे ओ नयो ही फल आज देखियो कोनी, कठूं आयो? हाँ। एन सर्प रो मन होयो उण फल ने खावणे रो। ओहो। तो सर्प कई कीनो? अरे। उण फल ने बाको घाल दियो। अरे। हमें वो सर्प बाको तो घालियो खावणे रू। हाँ। लेकिन वो फल रो टेस्ट उण सर्प ने आयो। हाँ। तो वो बाको घालियो नी। हाँ। उण समय मो फल तो सर्प खादो कोनी, सर्प रो जहर है जको उण फल मो प्रवेश हो गयो। अरे। फल पूरो ही पन्नालाल जहरीलो हो गयो। ओहो। फल जहरीलो होयो। अड़नू सर्प तो आपरे रस्ते कठी कबीरी करने दन ऊगो जणो गयो रो। हाँ। अड़नू वो तोतो उण वृक्ष नीसो उतरियो। हाँ। कह्यो अरे अण खोगाल रे मो मैं राते अमर फल मेल्यो। हाँ। और उण अमर फल ने लेन मैं जाऊं, राजा ने भेंट देणी है। अरे। एन आपणे पिताजी दीनी, आपे राजा ने भेंट देवां, बीजो कई करो। हाँ। तो बा पिताजी री भेंट ले सीधा विदर्भ पूग्या। ओहो। विदर्भ रे मो पूगा है पन्नालाल ठेठ रावळे रे मो, दरबार रे मो। हाँ। और राजा उण हेमसुख ने आवता देखन घणा राजी होया। हाँ भाई। कह्यो रे भाई, थारे वगर तो मने आवड़े ही नी। ओहो। और किता ही दिन होया थू आपरे माँ बापों कने रे उठे, एन माईतों कने रे, मने तो थू पोंतरी गयो। ओहो। हेमसुख कह्यो, महाराज, मैं आपने नी पोंतरियो, और आपरो तो मने सुबह और शाम कोनी, दिन रात मने याद ही रहे। ओहो। राजा उण हेमसुख ने कह्यो, आप मारे कने बैठो। हाँ। हेमसुख वो फल काढ़ दियो, राजा, ओ आपरे वास्ते फल। ओहो। बहुत ही सुंदर फल है। हाँ भाई। और मारे पिताजी कह्यो, भाई, वो फल सीधो आपरे राजा ने भेंट कर दीजो। हाँ भाई। इण वास्ते राजा, ओ फल मैं आपने भेंट करूं। हाँ भाई। तो उण हेमसुख वो फल राजा ने दे दियो। ओहो। राजा देखियो रे हेमसुख रे पिताजी दियो तो आपे फल खा लो। हाँ भाई। उण फल रे मो पन्नालाल जहर हो। ओहो। पूरो अगर वो खा जावे तो वो प्राणी खत्म हो जावे। हाँ। हमें वो फल ने धोयो है। हाँ, हाँ। धोन जिण टाइम फल ने खावण ढूका उण समय में मंत्री हाथ पकड़ लियो। हाँ। मंत्री कह्यो, राजा, आप एक बहुत बड़ी भूल कर रिया हो। हाँ। भूल आ करो, ओ फल आपने लान तो दियो है, आपरे मित्र वे ओ तोतो। हाँ। लेकिन आपरो कायदो है, अण फल ने धोयो तो सो धोयो। हाँ। अण फल ने जोंस करनी चाहिए अण फल री। अरे। पहला अण फल फ्रूट री जोंस करो और पसे आप अण फल ने मुंडो दो, फल जीमो। ओहो। राजा कह्यो, आ ई बात सही है। हाँ भाई। आ ई रिसर्च करने री बात है। हाँ। फल री जोंस वेणी जरूरी है। अरे। तो मंत्री जठे सर्प रा दांत लागोड़ा उठूं फल काट्यो। ओहो। वो फल उठूं काटन कोई हाडो उड़तो उड़तो उठे फिरियो। हाँ। उण कौवे रे धके वो जठूं सर्प खादो अन सर्प जहर मिलायो है नी, हाँ। दांत लगावड़ा। अरे। उण जगह काढ न उण एक कौवो फिरे, उण कौवे रे धके वो फल नोख दियो। हाँ, हाँ। फल उण कौवे रे धके नोख्यो है। अरे। कौवे वो फल खा लियो। हवे। तो उणे मों तो फुल जहर हो। हाँ। फल खाते पोणी कौवो तो हागी जठे ही खत्म हुई गयो। हाँ। कौवो खत्म होयो और मंत्री राजा रे मों हाथ करन कह्यो, राजा देखो, जांच कराओ, इणे मों कई है। ओहो। तो राजा उणने जांच कराई और जांच रे मों आयो कि भाई इण फल मों जहर हो। ओहो। इण वास्ते वो कौवो खत्म हो गयो। हाँ। राजा मन में विचार देख्यो, रे आ कीकर हो सके? ओहो। मंत्रियों कह्यो, राजा आपरे मों अण तोते विश्वासघात कियो है। अरे। आपरे मों अण हेमसुख विश्वासघात कियो है, आपने मारणा चावे, पछे खुद राजा बनणो चावे। ओहो। इण वास्ते इने दंड देणो पड़ी। हाँ। तो मंत्रियों रे और दरबारियों रे कहणे राजा ने री आई, री आवती उण सुवटे रो घोंटो मोड़ दियो। मोड़ दियो। ओहो। सुवटे ने उण खत्म कर दियो। हाँ। वा भाई पंछी हो और बहुत ही फूटरो पंछी हो, एन आपरे पिता रे दियोड़ी भेंट उण तोते ने इण बात रो कोई ठा हो कोनी। हाँ। हमें वो फल रो कऊं करे? हाँ। राजा कहे, ओ फल यूं करो, गांव बारले पाए एक नाडी है। हाँ। नाडी रे पाल लारे भार ना वरा। ओहो। और माथे घणी रेत नोख दीजो। हाँ। नी तो भले कोई लान खा जाई, खत्म हो जाई। अरे। तो राजा रा सैनिक उठूं गया है। ओहो। उण तालाब रे माथे। ओवे। तालाब रे माथे जान पाल लारे खाडो खोदियो है। हाँ। खाडो खोदनो फल ने मों भार अन माथे रेत वाळ दी। ओहो। वा भाई पन्नालाल रेत वाळी है माथे। ओवे। अड़नू थोड़ा दिनों। हाँ। उण अमर फल रो बीज अंकुरित हो गयो। अरे। बीज मोटा मोटा पोन काढ़िया। हाँ। उण जगह बहुत बड़ो वृक्ष होण ढूको। ओहो। बहुत अच्छो वृक्ष होण ढूको और राजा ने ठा पड़ियो कि भाई अठे वो वृक्ष उग गयो। हाँ। जठे वो अमर फल भाळ्यो, जठे वो अमर फल भार्यो हो, अरे। उण जगह बहुत बड़ो वृक्ष उगो और उण वृक्ष रे माथे छोटा छोटा फल लागण ढूका। ओहो। राजा ने कणी हमासार पुगायो, राजा, जके फल हूँ वो कौवो खत्म होयो। हाँ, हाँ। और बाकी वधियो जको फल आपे उण नाडी रे लारे, तालाब रे लारे उठे भार्यो हो। हाँ। उण जगह बीज अंकुरित होयो और मोटो वृक्ष हो गयो, उण माथे फल लाग गए। हाँ, हाँ। राजा कह्यो, रे कोई खा जाई रे चारों ओर बाड़ करा दो। हाँ। तो बहुत ही अच्छी कंटीली वाड़ करा दी, कोई आदमी बेतो ही उठे नेड़ो नी जा सके उण फल रे। हाँ। झाड़ के। उणीज विदर्भ रे मों एक कोई गरीब परिवार रहतो। अरे। तो गरीब परिवार रहतो, बुढ़िया और वो गरीब आदमी दो जणा रहता। हाँ। हमें आप जाणो, आपरी इतनी मों ताकत नी है, गांव रे मों फिरनी आटो ला सके। ओहो। हमें बा कमावण नी बात तो अलग ही गी। ओहो। मांगन लावे जितनी आसंग नी है। अरे। और वो कहे नी, पोरो पलटियो पूनमा धूजण लागा गाल। गाल। पोरो पलटियो पूनमा धूजण लागा गाल। गाल। डगतो हाले डोकरो लकड़ी लीधी हाथ। हाथ। लकड़ी लीधी हाथ, कमर में वळिया कूबा। कूबा। हमें नी गोडों में गाड, कीकर वो में ऊबा। ऊबा। सलता फिरता पड़ो कठे राखसो हाथ। अरे पोरो पलटियो पूनमा धूजण लागा गाल। गाल। अबे बोरे दोनों जणों रे बुढ़ापो आयो रो। हाँ। एन बुढ़ापो बहुत दोरो हो। हाँ। बुढ़ापे रे मों तो हपनो ही सुख रो आवे कोनी। ओहो। दुख ही दुख वे पन्नालाल। हाँ। और महात्मा कहे नी, माता पिता और जवानी, हाँ। ए मनुष्य ने एक बार ही मिले, हाँ। बार बार नी मिले, माँ बाप घड़ी घड़ी नी मिले। हाँ। और आ जवानी बारंबार नी मिले। हाँ। इयो तो हर जन्म रे मो माँ बाप तो मिले ज है। हाँ। लेकिन जको अण मनुष्य जन्म रे मो माँ बाप री सेवा कर सको तन मन धन ऊं, वो जन्म घड़ी घड़ी मोनखो जन्म नी मिले। हवे। तो उण गरीब आदमी आपरी पत्नी ने कह्यो, अरे। आपणे गांव बारे कई साल पहला राजा रे एक तोतो होतो और तोते एक फल लान दियो। हाँ, हाँ। राजा उण फल ने खावण ढूका, मंत्री रोक लियो और मंत्री उण फल री जांच करावण वास्ते कह्यो। हाँ। उण फल री जांच कराई, हाडे धके नोक्यो। हवे। जणो हाडो खत्म हो गयो। अरे। जको फल लारे बस्यो। हाँ, हाँ। उण फल ने ले जा एन उण तालाब रे लारे, पाळ रे लारे बूर दियो। ओहो। उण जगह मोटो झाड़को होयो है, झाड़के रे माथे वे फल लागे। हवे। राजा उण झाड़के रे दोळी बहुत ही अच्छी कंटीली बाड़ करा दी। हवे। उठे कोई जा नी सके। हाँ। तो आपां री आसंग है कोनी कमान खावणी, आपे यूं करो, बे फल लेन खा जाओ। हाँ। वे फल आपे दोई खा जाओ, आपे हो जाओ खत्म। खत्म। हाँ, हाँ। एन पछे आपणी गिरह मिट जावे, एन भले भगवान, जो भगवान री इच्छा होई जो होतो रहे। हुआ भाई बा गरीब आदमी और गरीब आदमी री स्त्री। हाँ। दोई सीधा उण तालाब रे किनारे गया है। हवे। एन उठूं दोनों फल तोड़िया। अरे। दो फल तोड़िया है, एक फल तो दे दियो उण गरीब आदमी आपरी स्त्री ने। हाँ। और एक फल ले लियो आप। आप। सीधा घरे आया, घरे आन विचार कियो, आपणे कोई भी काम करणो वे पहला, कोई चीज करनी भी मांग तोंगणो वे, वो हंभाळ लो। ओहो। पछे आपे तो वसो को नी। है, यो करन वो फल दोनों खा लिया। खा लिया। हुआ भाई पन्नालाल, वो फल दोई जणो गरीब आदमी न गरीब स्त्री खादो है। हाँ भाई। एर खाते ही आप जणो 25-25 वर रा जवान। जवान वे गया। हाँ। अरे बोरो बुढ़ापो कऊं ठा कठी ने गयो। किता दुख देखता वे मरण हारू फल खादो और वे दोनों जवान वे गया। ओहो। 25 वर्ष रा जवान होया न गांव रे मो अठी बात फैली रे, फलाणे घर रे मो बुढ़िया और डोकरो दोई वो मरण सारू फल खादो, एन दोई 25 वर्ष रा जवान वे गया। ओहो। अठियूं आ बात राजा तक पूगी। हाँ। राजा तक आ बात पूगी है। हाँ। और राजा मन में होस करियो रे, आ बात किकर हो सके? हाँ। हालो, उण गरीब आदमी रे घरे जाओ, जोऊं वाकई में वे जवान होया कि नहीं होया? हाँ, हाँ। तो राजा सीधा उण गरीब आदमी रे घरे गया और उण गरीब आदमी ने देखे ने कह्यो, अरे, ओ थारो चमत्कार किकर होयो भाई? हाँ भाई। कह्यो, महाराज, ओ चमत्कार तो इयो होयो। हाँ। मैं तो कोई मारी जवानी लेवण ने गया कोनी। हाँ, हाँ। मैं तो गया उठे मरण सारू। अरे। मरण सारू मैं उठे गया हा। हाँ, हाँ। एन फल खाते पण मारे तो अण बात रो मने ठा ही नी रियो। कीकर तो मैं बूढ़ा हा के एड़ा या, इण बात रो आपणे ठा है को नी। मैं तो ए जवान ही होया सीधा। हाँ। एन हमें मारे हाथ पग दुखे नी, गोडा दुखे नी, मैं कमान खा सकूं। हाँ भाई। राजा पासा रावळे में आया, मन में होस करियो। ओहो। कह्यो रे राम राम जीतुआ, वो न मती वो। हाँ भाई। उण तोते आपणे वाकई में अमर फल लान दियो। ओहो। एन वो वसियो जको अमर फल आपे वायो, न वायो जणो इतो मोटो पेड़ होयो। हाँ भाई। उण माथे फल लागा न फल खावे जो कोई 25 वर्ष रो जवान वी जावे। हाँ भाई। वो न मती वो। आपे उणने तोते रे हाथे बहुत ही गलत कियो। हवे। उणने हाथे आपे अन्याय कियो। एन उण तोते, हमें तोतो आपणे माफ करे कि नी करे? ओहो। हमें राजा मन रे मो होस करण ढूका। कह्यो रे बहुत ही बड़ी भूल कर दी। एन अण भूल रो सुधारो हमें करो तो ही करो कीकर? अरे। राजा दिन रात एन उण बिरे रे मो, उण तोते री बिरे रे मो आपरो शरीर जळा रिया है। ओहो। राजा ने एक पलक ही नेसो नी वे। हवे। अबे उण तोते ने हाथों खत्म कर दियो, हमें तोतो जीवतो तो वे नी, वे कीकर? हाँ, हाँ। अबे राजा उण अमर फल रे झाड़के रो पूरो ध्यान राखे और कह्यो, भाई, नगरी रे मो कोई बूढ़ो आदमी वे, एन किणी जरूरत वे और जीणे री इच्छा वे, तो उणने अमर फल जरूर खणा दीजो, जको मिनख रो भलो कर सके और कोई मिनख ने दुख नी दे और मिनख रो हमो करण चावे, उण आदमी ने ओ अमर फल भले ही खणाओ। ओहो। इतनी बात कर उण राजकुमार आपरे पिताजी ने कह्यो, पिताजी, आ है राजा विदर्भ री बात। ओहो। उण विचार ही नी कियो, कह्यो उण तोते वो फल केड़ो लान दियो। आहा। सीधो तोते ने घोरट को मोड़न फेंक दियो। आहा। अगर विचार कियो वे तो हाँ। उण तोते ने नी मारता, हाँ भाई। हेमसुख ने मारता नी। ओहो। क्योंकि राजा विचार नी कीनो, हाँ भाई। जणो हेमसुख ने गळो मोड़न हत्या कर दी। हाँ भाई। तो राजा अगर कोई विश्वासघात कर दे, अरे। अने अपने लाग जावे, अपने हाथे विश्वासघात होगी, तो उण माथे पूरो पूरो ध्यान दे अने उणरी जांच करो। हाँ। जांच कर पछे धगले ने दंड दो, जको भी दंड देणो वे जको पछे दो। हवे। जांच किए बगैर नी देणो। अगर जांच किए बगैर दंड दो तो कदी कदी अपने हाथों निर्दोष री हत्या हो जावे। अगर निर्दोष री हत्या हो जावे तो दूसरे जन्म में राजा नी, कठेई बहुत ही बुरो जन्म पावे। ओहो। तो राजा मन में विचार कियो, रे म्हारो ओ लड़को और इतो होशियार, बहुत ही बढ़िया ज्ञान री बात बताई। इण वास्ते राजा आपरा पूरा दरबारियों ने हेलो कियो और दरबारियों ने हेलो कर मंत्रियों ने कह्यो, म्हारो होणे वालो युवराज अण छोटकिये राजकुमार ने बणाओ। अरे! क्योंकि बहुत ही ज्ञानवर्धक बात बताई और ओ न्याय भी सही करियो कि मृत्युदंड पहला नहीं देणो, पहला इण माथे गौर कर देखो और वो दोषी वे तो उणे किए अनुसार उणे सजा देणी चाहिए। हाँ। तो राजा आपरी पूरी नगरी रे हमें उण आपरे नैनकिये राजकुमार ने हाँ। युवराज बणा दियो। हाँ भाई। और युवराज बणे जको कई दिन राजा भी बण जावे। हाँ। थोड़ा दिन पछे वो उण नगरी रो, विदर्भ रो राजा बण गयो। हाँ। और वे जो मोटोड़ा भाई है, हाँ। दोई उठे उण नगरी रे में उठे ही रे और नैनकियो भाई राज करे, एन बहुत ही अच्छे तरीके हूँ राज करे, खाया पिया राज किया। अपने हेंग मेहमानों, अपने हेंग भाई सैणों हाथ जोड़ निवेदन है, आपने आ बात केड़ी लागी आप कमेंट करने जरूर बता दीजो। अगर आपने वीडियो पसंद आयो वे तो इण मारवाड़ी बातों री यूट्यूब चैनल ने सब्सक्राइब कर दीजो, हाथे हाथे घंटी रो बटन दबान ऑल माथे सेट कर दीजो। इण चैनल माथे एड़ा ही ज्ञानवर्धक बातें और एड़ी ज्ञानवर्धक वीडियो आपरे हमें रोज मैं लेन आया करां। और सब आपरो प्यार, आपरो स्नेह, आपरो आशीर्वाद है और एड़ो ही आशीर्वाद, एड़ो ही प्यार आप देता रहिजो। हुंकारा भरे आपणे हाथे आज पन्नालाल और मैं हूं आपरो साथी चंपालाल बामणी। पाछा मिलोला एक बहुत ही सुंदर रोचक बात रे हाथे, नए वीडियो रे हाथे। जड़ तक आप सबने हरिओम, जय महादेव जी।